नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो जनवरी के महीना में रिलीज होइया चार नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए और चैनल में नया हो ता चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि आप मन बर संगवारी हो नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में आते रहिथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, जल्दी से जल्दी वीडियो स्टार्ट करथन। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो बीए फाइनल ईयर के बारे में, जे हर की संगवारी हो 5 जनवरी के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर आप मन ला मिल जाही, जेला बनात हवे संगवारी हो प्रणव झा जी ह, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे बर मिलही मन कुरैशी और दीक्षा जायसवाल। संगवारी हो मन कुरैशी जी ला छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे और साथ ही साथ दीक्षा जायसवाल जी के अभी तक एक भी मूवी रिलीज नहीं होए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, लेकिन फिर भी संगवारी हो ओकर बाद अतका फिल्मी लाइन हवय छत्तीसगढ़ी फिल्म में, अतका फिल्म ओकर अपकमिंग में हवय कि ये भी संगवारी हो आगामी अभी 1-2 महीना में संगवारी हो एकर बहुत सारा मूवी रिलीज होने वाला हवय। मतलब 2024 में दीक्षा जायसवाल जी के तीन से चार मूवी रिलीज होने वाला हवय, जो कि ओला के छत्तीसगढ़ के सुपरस्टार बना सकत हवय एक्ट्रेस के रूप में। त संगवारी हो फिल्म देखना बहुत ही जबरदस्त रही। फिल्म के कुछ सॉन्ग ला रिलीज कर दिए गया हवय यूट्यूब में। संगवारी हो फिल्म के ट्रेलर भी आने वाला हवय संगवारी हो, आज या तो फिर कल ये मूवी के ट्रेलर आप मन ला देखे बर मिल जाही संगवारी हो। फिल्म के पहला पार्ट, दूसरा पार्ट जो कि संगवारी हो सुपरहिट हो रहिस हवय। अब देखथन संगवारी हो फिल्म के तीसरा पार्ट अवइया हवय बीए फाइनल ईयर, जेकर कहानी संगवारी हो आप मन ला कुछ हट के देखे मिलही, जेमा के निर्माता बलराम साहू हवय और साथ ही साथ राज वर्मा जी हवय। त बात करथन दूसरा मूवी के संगवारी हो, जेकर नाम हवय माटी पुत्र, जेला के बनात हवय संगवारी हो तनु साहू और संतोष देशमुख। एमा के मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला देखे मिलही शिवा साहू और मुस्कान साहू। संगवारी हो फिल्म रिलीज होइया हवय 12 जनवरी के। संगवारी हो फिल्म के ट्रेलर और सॉन्ग यूट्यूब में रिलीज कर दिए गए हवय। अगर आप मन देखो त आप मन ला कैसे लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, माटी पुत्र के जो एक्शन हवय वो साउथ की तरह हवय संगवारी हो। जैसे कि आप मन ट्रेलर ला देखो त आप मन ला अंदाजा लग के होही कि ये मूवी के ट्रेलर कतका खास बने हवय। संगवारी हो फिल्म के कहानी भी कुछ हट के हवय संगवारी हो, जेला कि देखे बर दर्शक मन के भीड़ लग सकत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। त संगवारी हो आप मन ये मूवी के वेट करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन बता देना चाहत हव संगवारी हो, माटी पुत्र के बजट कलेक्शन के बारे में वीडियो मैं बहुत जल्द बनाने वाला हवं। जब ये मूवी रिलीज होही त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा, अगर आप मन ये मूवी के कलेक्शन और बजट के बारे में जानकारी देखना चाहत हव। साथ ही साथ नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो मैं ह मोर यूट्यूब चैनल में बनाते रहत हव, त आप मन मोर चैनल में जाके वो सब वीडियो मन ला भी देख सकत हव। अगर आप मन ला इंटरेस्ट होही छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई के बारे में वीडियो देखना अच्छा लगत होही त। बात करथन संगवारी हो तीसरा फिल्म के बारे में, जो कि संगवारी हो जेकर दर्शक मन इंतजार बहुत जोर शोर से करत हवय, ओकर फिल्म के नाम हवय तहीं बनबे मोर दुल्हनिया। तहीं बनबे मोर दुल्हनिया संगवारी हो 12 जनवरी की रिलीज होइया हवय। और ये फिल्म के संगवारी हो निर्माता निर्देशक हवय नीरा वर्मा। संगवारी हो फिल्म में मेन कलाकार में आप मन ला देखे मिलही छत्तीसगढ़ के एक्शन स्टार दिलेश साहू और छत्तीसगढ़ के क्यूट चुलबुली एक्ट्रेस अनुकृति चौहान। संगवारी हो अनुकृति चौहान जी के बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, एकर पहली आय रिहिस हवय संगवारी हो, अभी आय रिहिस हवय, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कुछ खास कमाल नहीं कर पाइस हवय। जे फिल्म संगवारी हो आप मन जानत हव नोनी के अनहोनी, जो कि अच्छा खासा कमाई नहीं कर पाइस हवय, लेकिन फिर भी संगवारी हो बहुत ही अच्छा रहिस हवय, काबर के मूवी ला त मैं जाके खुद देखे हवं त मोला बहुत अच्छा लगिस हवय। आप मन वो मूवी ला जाके देखे हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। बात करथन तहीं बनबे मोर दुल्हनिया के बारे में संगवारी हो, जेमा के संगवारी हो कुछ सॉन्ग ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज कर दिए गए हवय, यूट्यूब में आप मन जाके देख सकत हव। फिल्म के ट्रेलर संगवारी हो भी आज रिलीज कर दिए गए हवय, जो कि संगवारी हो देखे में बहुत ही खतरनाक लगत हवय। संगवारी हो फिल्म के ट्रेलर देखे त आप मन अब फिल्म ला देखे बर अपन आप ला खुद ला रोक नहीं पाहा, काबर कि संगवारी हो बहुत ही जबरदस्त बनाए हवय दिलेश साहू, जैसे कि आप मन जानत हव छत्तीसगढ़ के एक्शन स्टार कहे जाथे संगवारी हो। तो देखथन संगवारी हो ये फिल्म ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कतका अच्छा खासा कमाल कर पाथे। बात करथन अगला फिल्म के संगवारी हो, जेकर नाम हवय दूल्हा राजा। संगवारी हो राज वर्मा जी बनात हवय, 26 जनवरी की ये मूवी अवइया हवय। संगवारी हो फिल्म के मेन कलाकार में आप मन ला राज वर्मा जी दिखही, काजल सोनबेर दिखही। संगवारी हो फिल्म के कुछ सॉन्ग ला अभी रिलीज कर दिए गया हवय यूट्यूब चैनल में। फिल्म के ट्रेलर अभी रिलीज नहीं होय। फिल्म के ट्रेलर संगवारी हो आप मन ला 10 जनवरी के बाद आप मन ला यूट्यूब में देखे बर मिल जाही। तो संगवारी हो देखथन ये मूवी कतका अच्छा खासा कमाल करथे। संगवारी हो फिल्म के गाना तो बहुत ही जबरदस्त हवय, आप मन जरूर सुने होहा गाना मन ला। तो संगवारी हो आप मन ये चारों मूवी में से कौन सा मूवी के वेट करत हवा, बीए फाइनल ईयर के, माटी पुत्र, तहीं बनबे मोर दुल्हनिया के, दूल्हा राजा, ये मूवी में से आप मन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म देखे जवइया हवा, वो सब चीज़ ला संगवारी हो कमेंट बॉक्स में कमेंट करके मोला जरूर बता दा। साथ ही साथ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, आप मन कौन कौन से नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, सब चीज़ ला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमला जरूर बतावा, ओकर बारे में हम वीडियो बहुत जल्द जरूर बनाबो। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में।